म्यूजिक बाय बीड़ा स्टूडियो ताजपुर। हमसे बता दे रे हवा कोजली कौन से बतिया वेले, कोजली कौन से बतिया वेले। हमसे बता दे रे सोनवा कोजली कौन से बतिया वेले, कोजली कौन से बतिया वेले। रोहिल पीछे कवना के लागल हमरा के उतार पावेले। हमसे बता दे रे पूजवा कोजली कौन से बतिया वेले, कोजली कौन से बतिया वेले। कौन पमोरेली कौन से करेली दिलवा से हो प्यार रे। कौन पमोरेली कौन से करेली दिलवा से अपना प्यार रे। रात दिन कौन से रोहेले बीजी हमारा के उतर बता दे रे पूजवा कोजली कौन से बतिया वेले, कोजली कौन से बतिया वेले। आप सुन रहे हैं साउंड म्यूजिक की शानदार प्रस्तुति। राइटर मंदिर का हो गोविंद मितोलिस चलो कर देखो सोहतो नवा। राइटर मंदिर का हो गोविंद मितोलिस चलो कर देखो सोहतो नवा। मारी गई तोर बाहुरिया भीतर रहिया में खूब गमका बता दे पयलवा कवना छौड़ा से बतिया वेले, कोजली कौन से